यूनियन काउंसिल बुकेरा शरीफ में नए चूंडी आयल नुमाइंदनि जो तारुफ़ी इजलास थी गुज़रियो। ख़बर मूजिब यूनियन काउंसिल बुकेरा शरीफ में नए चूंडजी आयल चेयरमैन वाइस चेयरमैन काउंसलर शिरकत कई। प्रोग्राम में पीपी अगवान महमूद नवाज शाह ऐं नए चूंडियल चेयरमैन ज़ुल्फ़िकार खोखर ऐं वाइस चेयरमैन अलाउद्दीन जरवार तारुफ़ी गॾिजाणी खे ख़िताब कंदे चयो त यूनियन काउंसिल में बुनियादी सहूलियतुनि जी खोट आहे, जंहिंमें ड्रेनेज सिस्टम मुकमल तौर ते नाकाम बणियल आहे। पीअण जे पाणी जो निज़ाम भी बेहतर कंदासीं। असांजो मंशूर आहे यूनियन काउंसिल जे हर ॻोठ में बुनियादी सहूलियत फ्राहम कंदासीं। जॾहिं त यूनियन काउंसिल जे चूंडियल काउंसलर आलिम दर्स वाहिद मेमर गुलाम नबी जरवार, अक़लियती काउंसलर प्रेम कुमार, मदद अली शाह समेत यूनियन काउंसिल जे सेक्रेटरी क्लार्क समेत वॾे तादाद में शहरियुनि शिरकत कई। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।